नाज़रीन ब्रेकिंग न्यूज़ असां शेयर कंदा हलूं। सखर में JWC तरफां घंटाघर वारे इलाइक़े में डॉक्टर अजमल सावंत जे कातिल खिलाफ़ गिरफ़्तार खिलाफ़ धरणो हयो वियो आहे। धरणे में क़त्ल थी वियल प्रोफेसर डॉक्टर अजमल सावंत जा ॿारड़ा ऐं भाउ बि शरीक आहिनि। अॻुवाणी जो चवणु हो त मामले जो नोटिस वठी जवाबदार गिरफ़्तार करे खेनि सख़्त खां सख़्त सज़ा ॾिनी वञे। ब्रेकिंग न्यूज़ असां शेयर कंदा हलूं। सखर में JWC तरफां घंटाघर वारे इलाइक़े में डॉक्टर अजमल सावंत जे क़त्ल खिलाफ़ धरणो हयो वियो आहे। धरणे में डॉक्टर अजमल सावंत जा ॿारड़ा ऐं भाउ बि शरीक आहिनि। अॻुवाणी जो चवणु हो त मामले जो नोटिस वठी जवाबदार गिरफ़्तार करे खेनि सख़्त खां सख़्त सज़ा ॾिनी वञे। ख़बर असां शेयर करे आहियूं। सखर में JWC तरफां घंटाघर वारे इलाइक़े में डॉक्टर अजमल सावंत जे क़त्ल खिलाफ़ धरणो हयो वियो आहे। धरणे में क़त्ल थी वियल प्रोफेसर डॉक्टर अजमल सावंत जा ॿारड़ा ऐं भाउ बि शरीक आहिनि। अॻुवाणी जो चवणु हो त मामले जो नोटिस वठी जवाबदार गिरफ़्तार करे खेनि सख़्त खां सख़्त सज़ा ॾिनी वञे। नोटिस वठी जवाबदार गिरफ़्तार करे। ब्रेकिंग न्यूज़ असां शेयर कंदा हलूं। सखर में JWC तरफां घंटाघर वारे इलाइक़े में डॉक्टर अजमल सावंत जे क़त्ल खिलाफ़ धरणो हयो वियो आहे। धरणे में क़त्ल थी वियल प्रोफेसर डॉक्टर अजमल सावंत जा ॿारड़ा ऐं भाउ बि शरीक आहिनि। अॻुवाणी जो चवणु हो त मामले जो नोटिस वठी जवाबदार गिरफ़्तार करे खेनि सख़्त खां सख़्त सज़ा ॾिनी वञे। अहम ख़बर मां शेयर करे रहिया आहियूं। सखर में JWC तरफां घंटाघर वारे इलाइक़े में डॉक्टर अजमल सावंत जे क़त्ल खिलाफ़ धरणो हयो वियो आहे। धरणे में क़त्ल थी वियल प्रोफेसर डॉक्टर अजमल सावंत जा ॿारड़ा ऐं भाउ बि शरीक आहिनि। अॻुवाणी जो चवणु हो त मामले जो नोटिस वठी जवाबदार गिरफ़्तार करे खेनि सख़्त खां सख़्त सज़ा ॾिनी वञे। ब्रेकिंग न्यूज़ असां शेयर कंदा हलूं। सखर में JWC तरफां घंटाघर वारे इलाइक़े में डॉक्टर अजमल सावंत जे क़त्ल खिलाफ़ धरणो हयो वियो आहे। धरणे में क़त्ल थी वियल प्रोफेसर डॉक्टर अजमल सावंत जा ॿारड़ा ऐं भाउ बि शरीक आहिनि। अॻुवाणी जो चवणु हो त मामले जो नोटिस वठी जवाबदार गिरफ़्तार करे खेनि सख़्त खां सख़्त सज़ा ॾिनी वञे। इन बार सां वधीक अपडेट मालूम कंदासीं। असां सां गॾु टेलीफोन लाइन ते मौजूदु आहे सिंध टीवी न्यूज़ रिपोर्टर नज़ाकत जतोई। जी नज़ाकत, सखर में JWC तरफां घंटाघर वारे इलाइक़े में डॉक्टर अजमल सावंत जे क़त्ल खिलाफ़ धरणो पियो वञे। वधीक तफ़सील वटि आगाह कजो। जी प्रोफेसर डॉक्टर अजमल सावंत जे कातिलनि जी गिरफ़्तारी ऐं सिंध में जेका क़बीलाई दहशतगर्दी आहे उन खिलाफ़ JWC पारां सखर जे घंटाघर वारे इलाइक़े में धरणो लगायो वियो आहे ऐं हिन वक़्तु जेको आहे प्रोफेसर डॉक्टर अजमल सावंत जा जेके मासूम नंढड़ा आहिनि उहे ऐं उनजो प्रोफेसर डॉक्टर अजमल सावंत जो वॾो भाउ पिणु जेको आहे JWC जे हिन धरणे एहतजाज में शरीक आहिनि ऐं हिन वक़्तु जेको आहे धरणो जेको आहे उहो शुरू थी चुको आहे ऐं सवनि जे तादाद में जेके माण्हू आहिनि उहे घंटाघर वटि जमो थी एहतजाज करे रहिया आहिनि ऐं माण्हू इहो मुतालबो करे रहिया आहिनि त प्रोफेसर डॉक्टर अजमल सावंत जे कातिलनि खे गिरफ़्तार कयो वञे ऐं सिंध में हलंदड़ ही क़बीलाई दहशतगर्दी खे पिणु ख़तमु कयो वञे। हिन हवाले सां मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त JWC जो मर्कज़ी सदर जेको आहे जुल्फ़कार खासकेली ऐं जेको JWC जो मर्कज़ी अॻवान शौकत नुनारी जेको आहे JWC जे जेको JWC जो मर्कज़ी अॻवान शौकत नुनारी जेको आहे JWC घंटाघर ते लॻायल धरणे जी जेका आहे अॻवानी करे रहिया आहिनि। जी नाज़रीन, असां बुलेटिन पंहिंजी पुॼाइण ते पहुतो। वधीक ख़बरुनि ऐं